त संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। आज हे 4 तारीख और काली हे 5 तारीख, 5 जुलाई, जेकर इंतजार आप सब ला हे। और ये तरफ पोस्टर देखो यार, पोस्टर देखो, अमलेश नागेश, अमृता कुशवाहा, यो रुद्रा, मोहित जोशी, जीतू दुलरवा, ये पूरा स्टार कास्ट मन हे, अनिल सिन्हा, फूफू, पूरा पोस्टर एकदम सज धज के यहाँ पे लग चुके हैं। और श्याम टाकीज पूरा एकदम अलग ही टाइप के लगत श्याम टाकीज हा। रिकॉर्ड पे रिकॉर्ड बनावत हे हंडा फिल्म हा, चाहे वो रील्स के मामला में हो, कोई फिर छत्तीसगढ़ी फिल्म जो पहली ऐसे हे जेमा 6 लाख के आसपास रील बन चुके हे, एक गाना हे जेमा 3 लाख से ऊपर बन चुके हे। और जैसे नाम हे हंडा, वैसे काम भी हंडा हे। और ये तरफ देख सकत हो आप मन, पूरा ये पूरा कल के तैयारी चलत हवे, पूरा हर जगह पोस्टर, हर जगह भैरा काका हे, हर जगह हंडा ला लेके घूमत हे। ओकर पूरा टीम हे हंडा के, वो हंडा के पीछे भागत हे और भैरा काका जो हे हंडा ला लेके भागत हे। तो यहाँ पे देख सकत हो अमित गोस्वामी हे, विनायक अग्रवाल जी हे और पूरा धाकड़ धाकड़ यहाँ पे कलाकार मन हे। ओमी स्टाइलो के एमा संगीत हवय, सुनील सोनी जी एमा आवाज दे हवय। और यहाँ पे सबसे बड़े चीज आप मन देखू तो पहली बार, फिर से मैं बोलता हूँ कि पहली बार ही हर चीज होथे, तो पहली बार ऐसनहा कटआउट हमला देखे बर मिलत हे। वोला आप मन देखू, वहाँ पे दोनों भैरा काका एकदम हंडा ल धर के ललचावत सब झन ला, और फूफू ह तो देखत एकदम अचंभा हो गया, आँखी कान ला जगजगा दे हे, हीरोइन तेन एकदम शॉकिंग देखत हे। लेकिन यहाँ से आप मन देखू, सबसे पहली मोहित साहू जो ये फिल्म के निर्माता हे, ओकर बाद भैरा काका आपके तो फेवरेट हे ना, ओकर बाद डीओपी हे रजत सिंह राजपूत हे, ओकर बाद संगीत जो हे ओमी स्टाइलो, ओकर बाद जो पटकथा लिखे हवय जैक नेताम हे, ओकर बाद फूफू तो चुपचाप मस्त देखत हवय अनिल सिन्हा, ओकर बाद ये सुग्घर आपके अमृता कुशवाहा नोनी, ओकर बाद हंडा फिल्म निर्माता मोहित साहू, हंडा फिल्म के ये पोस्टर हे, बाकी सारा चीज डिटेल हे। अब ये सब चीज ला पूरा देखत हे माँ फिल्म, तरुण सोनी जी हे जेन डिस्ट्रीब्यूटर हे, वो भी लगे हुए हे। और छत्तीसगढ़ के ऐसे पहली फिल्म बन चुके हे जेन ह 65 से ज्यादा, 65 से 70 के बीच में ये फिल्म लगत हे, मतलब स्क्रीन में लगत हे। ये अभी तक के छत्तीसगढ़ी फिल्म इतिहास में पहली ऐसे फिल्म हे जेन ह इतना ज्यादा स्क्रीन में लगत हवे। सब तरफ पूरा बवाल हे, कमाल हे, धमाल हे। और कल के इंतजार हे, सबके बीच में सुगबुगाहट हे कि का होने वाला, कैसे होने वाला। लेकिन सब ला पता हे कि ये फिल्म हा अब तक के सबसे ज्यादा कमाई करने वाला फिल्म भी बनही, सबसे ज्यादा पसंद करने वाला भी बनही और बवाल मचाही। और एकर अलावा छत्तीसगढ़ के अलावा भी बाहर बाहर जगह में भी ये फिल्म लगे, नागपुर में, उड़ीसा में, और कुछ कुछ जो भी अपडेट आही तेन आप सब ला बताहूँ। तो ये सब चीज में आगे हे फिल्म हा, और बस आगे अब आप ला रहना हे, आना हे, लाइन लगाना हे। जिन मन एडवांस बुकिंग कर रहे, आराम से बैठ के देखना हे, जिन मन बचे तेन मन आके बुकिंग करा के देखना हे। तो चलो, अब मिलथन अउ नवा अपडेट के साथ। काली जो हे जतका माहौल बनही, वो सबके वीडियो आप मन ला दिखाबो, जनता का बोलत हे, कैसे लगत हे। और सबसे बड़े चुनौती अमलेश नागेश ला हे डायरेक्शन के मामला में, वो डायरेक्शन कतका अच्छा कर पाए हे और एज अ डायरेक्टर कितना साबित होथे छत्तीसगढ़ के लिए एक अच्छा। तो चलो मिलथन, और हमन हा श्याम टॉकीज में, और कैमरा चलात हे राहुल। बहुत बहुत धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, एक बात मैं भूल गे रहेंव, अंदर चलथन, अंदर के माहौल थोड़ा देखथन का हे। देखो, यहाँ दे, खटाखट, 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 इही ल कहिथे खटाखट, खटाखट। देखत हे, कल के तैयारी हे पूरा, टिकट मन ला पूरा सील वील लगावत हवय, और ये होथे असली खटाखट, खटाखट, है ना भैया? हाँ भैया। यही हरे ना खटाखट? हाँ भैया। खटाखट, खटाखट पैसा दो, खटाखट, खटाखट टिकट लो। हाँ। और हंडा फिल्म देखो। 80 रुपया दो, हंडा ले जाओ। हंडा ले जाओ, वहाँ दे 80 रुपया में हंडा।